अभी राजधानी रायपुर से लगे तिल्दा हे अउ तिल्दा के बाजू में गांव हे देवरी, वहां लोगन मन ह इंडस्ट्री के खूब विरोध करत हे। काबर नहीं चाहिए कंपनी? आय, हमर भविष्य बर देखे लागी, हमर बाल बच्चा हमर मन के चल गे, चल गे, पानी के दुख हे। आय, खेती खार में धाने नहीं होई, हमन खाबो काला? पूरा गांव ह विरोध करत हे, गांव के हर एक नागरिक विरोध करत हे, हाँ। लेकिन सरपंच ह एकर विरोध नहीं करत हे। हाँ। कंपनी के पक्ष में सरपंच ह। बिल्कुल, बिल्कुल। वो जमीन में कंपनी बन जाही तो हमारे गांव में पानी के कोई साधन ही नहीं रहा। मतलब अकाल पड़ जाएगा। अकाल पड़ी, अकाल पड़ गए। अभी गांव वाला मन के विरोध हे, लेकिन अब जो सरपंच हे, वो कंपनी के समर्थन में चल दे। अउ सबसे बड़े बात, जब कंपनी के समर्थन में सरपंच गिस हे, त गांव वाला मन ह, गांव के जतना पंच हे, ते मन ह सरपंच बर अविश्वास प्रस्ताव ले आए। तुमन ला अपन मंत्री जो हे, तुम्हर विधायक जो हे, ओकर बर भरोसा हे कि तुम्हर मन के साथ दिही वो? टंकराम वर्मा के ऊपर कोई भरोसा नहीं है उससे। खेल तो वही करत हे ना। ओकरे माध्यम से ये पूरा खेल होवत हे। अउ मैं वो गांव के हमर जो दो चार दोगला हे, जैसे 2% जो दोगला हे, ओकर मन ला विनती करना चाहत हूँ कि भाई 200-400, एक पौवा दारू अउ मुर्गी में मत बिकाओ, अपन गांव ला बचाओ। यहाँ तक से टंकराम वर्मा जी, हमर जो राजस्व मंत्री, जेकर एक फोन से, एक लेटर से ये जो न जनसुनवाई होत, वो रुक सकथे, एकदम आसानी से रुक सकथे। हाँ, ओकर बाद भी वो हमन ला बोलथे कि वो फोन नहीं उठावत हे, या फिर वो बोलथे कि मैं तोला जनसुनवाई तो रद्द नहीं करवा सकूँ, लेकिन मैं हाँ तरीका बता सकता हूँ। अरे, तरीका क्यों बताओगे? आपको तो सब कुछ आप ही के हाथ में, आप सर्वेसर्वा हो, आप एक लेटर में आपका तो इधर क्या कुछ नहीं हो सकता। छत्तीसगढ़ के अलग-अलग हिस्सा में जब उद्योग खुलथे, त उद्योग खुले बर पूरा प्रशासन लग जाथे। ठीक वैसे ही ये देवरी गांव में भी होवत हे, तिल्दा के नज़दीक हे, रायपुर से लगभग 50 किलोमीटर दूर में हे। अउ यहाँ भी यही हाल हे कि गांव वाला मन सब झन विरोध करत हे, कोई भी नहीं चाहते कि ये इंडस्ट्री उद्योग खुलय, लेकिन अग्रसेन इंडस्ट्री जो है यहाँ खुलने वाला है। जनसुनवाई एकर 8 तारीख के होने वाला है अउ ग्रामीण मन के भयंकर विरोध हे। छत्तीसगढ़ में लगातार उद्योग के लोगन मन ह विरोध करत हे अलग-अलग जगह में। तमनार के हमन तुमन ला वीडियो दिखाए रहेन, कैसे तमनार में विरोध होइस हे, अडानी के, जिंदल के, हर विरोध ला मैं दिखाता हूँ। अभी राजधानी रायपुर से लगे तिल्दा हे अउ तिल्दा के बाजू में गांव हे देवरी, वहाँ लोगन मन ह इंडस्ट्री के खूब विरोध करत हे। ओकर बाद भी जो हे जनसुनवाई होने वाला है, वो 8 तारीख के जनसुनवाई के मन घोर विरोध करत हे। एकर पहली अउ जनसुनवाई होने वाला रहिस हे, वो निरस्त होइस हे। निरस्त होए के कारण मात्र ये रहिस हे कि गांव वाला मन के विरोध। अब ये होइस हे कि गांव वाला मन विरोध करत हे, लेकिन सरपंच जो है, सरपंच के सहमति है कि सरपंच कहत हे कि भैया ठीक है, जनसुनवाई हो जाना चाहिए। ये कारण से जो है अभी गांव वाला मन के विरोध है, लेकिन अब जो सरपंच है वो कंपनी के समर्थन में चल दे। अउ सबसे बड़े बात, जब कंपनी के समर्थन में सरपंच गिस हे, त गांव वाला मन ह, गांव के जतना पंच हे, ते मन ह सरपंच बर अविश्वास प्रस्ताव ले आए अउ विरोध बहुत भयंकर हे। गांव के ग्रामीण मन से बातचीत करबो ना मन ह। का नाम दाई तोरो? दसमत। ऐसे देख, काबर तुमन हाँसत काबर हव? तुमन विरोध करत हव। दीदी, दाई, ये बता, कंपनी के तुमन अतना विरोध काबर करत हव? हमन ला नहीं चाहिए कंपनी। काबर नहीं चाहिए कंपनी? आय, हमर भविष्य बर देखे लागी, हमर बाल बच्चा हमर मन के चल गे, चल गे, पानी के दुख हे। आय, खेती खार में धाने नहीं होई, त हमन खाबो काला? हाँ, हाँ, हाँ। हाँ, गाय गल चराए बर ये जगह नहीं बचे, त हमन कैसे करबो? ऐसे, लेकिन ये कहिथे कि जब जब कंपनी आथे, तब कंपनी के साथ में विकास होथे, उद्योग के साथ में विकास होथे गे। त उद्योग के विरोध काबर करत हो तुमन? ऐसे विकास नहीं चाहिए। देखिए सर, हमर क्षेत्र में अधिकांश भूभाग में खेती होथे और खेती हमर मन के प्रमुख साधन है और पहला साधन है और खेती से ही ये गांव के आजीविका चलत है। जेन ला कमाना है वो बाहर जाके भी काम करत है, है ना? तो ये जो कंपनी आही तो अधिक मात्रा में जो खेती होथे और आजीविका है हमर मन के मुख्य रूप से, अगर वो ही नष्ट हो जाही तो फिर हमर लिए भविष्य के लिए कितना बड़े दुखदाई के बात है। आगे चल के इतना धूल डस्ट, खान पान तो वैसे भी पहले से ही खराब हो चुके हैं, लेकिन शुद्ध हवा मिलत है, शुद्ध पानी मिलत है, वो भी बर्बाद हो जाही। चारागाह पूरा नष्ट हो जाही। घर से गौ माता ल कहाँ करबो हमन, फिर कहाँ से चारा लाके खिलाबो, है ना? तो हर प्रकार के स्थिति ला देखते हुए हमन ला नहीं चाहिए कंपनी। मानत हव एला उद्योग क्षेत्र घोषित करे गे हे, लेकिन भाई धान ह भी हमर मन के छत्तीसगढ़ ला धान के कटोरा इही वजह से कहे जाथे कि यहाँ धान के पैदावार अधिक होथे। मुख्य कारण तो वही हरे, है ना? तो ये सब के चलते मैं तो जो अग्रसेन जी है ना, ओखर से अनुरोध करत हव, ना तो मोर शत्रु है, ना तो मोर मित्र है, लेकिन मोर गांव में अगर वो प्लांट डालही तो वो मोर सबसे बड़े शत्रु है। ओहा, ओखर मैं बिल्कुल विरोध करहूँ। ओखर लिए ना मैं हवन करहूँ, यज्ञ करहूँ, अडानी अंबानी से भी बढ़ के बने ओहा, लेकिन मोर एरिया ल छोड़ दे, मोर एरिया ल छोड़ दे, वो कहीं और जाए। ओखर लिए पूरा समुद्र हेवय, समुद्र में अगर वो जमीन बर पैसा लगाए होही ना, तो इतना सा पैसा लगाए हे, पूरा समुद्र हे ओखर पास पैसा के, है ना। तो ए इन्वेस्ट ला कहीं ऐसे जगह में जाके करे जहाँ खेती बाड़ी नहीं होए, लोग ला रोजगार दे। लेकिन मोर एरिया में ना बेरोजगारी के उतना बड़े समस्या नहीं, आदमी के ना यहाँ जो है अभी गैस के विकराल समस्या रहिस हे, हर आदमी जूझत रहिस, लेकिन मोर गांव में गौ माता रहिथे, हर कोई के घर में चूल्हा जलिस हे, हम नहीं भुगते हन गैस के लिए, है ना। तो हमन ला, हमर गांव ला ना गांव ही रहन दे, हमन ला शहर नहीं बनाना है। और यहाँ पॉल्यूशन ना बिल्कुल नहीं लाना है, हमन बिल्कुल विरोध करत हन, नहीं चाहिए। काबर धूल डस्ट इतना सारा बीमारी शरीर के लिए हवय, ऊपर से हर चीज प्रदूषित हो जाही तो आदमी के जो आयु है ना, ले दे के 60 पहुँचत हे, वो 40 भी नहीं पहुँच पाही और फ्यूचर पूरा बर्बाद हो जाही। हमन ला बिल्कुल कंपनी नहीं चाहिए। हम ओखर सो भाई सबसे पहले हाथ जोड़ के निवेदन करना चाहिए, तो हम हाथ जोड़ के ही निवेदन करत हन कि वो अपन प्लांट ला कहीं और लगा ले, बहुत बड़े उद्योगपति बन जाए, लेकिन मोर एरिया ला बिल्कुल छोड़ दे, हमर गांव के एरिया ला पूरा छोड़ दे, हमन ला नहीं चाहिए। ये विरोध तुमन कब से करत हो? कितना लंबा समय हो गया कि तुमन विरोध करत हो, ये कंपनी नहीं चाहिए बोल के? लगभग 3 महीना से हमन विरोध करत हन। जब भी हमन ला जानकारी मिलत हे, हमन बिल्कुल विरोध में लगे हन। पूरा व्यक्ति एकजुट होके हमन जनपद, जहाँ हमन ला जरूरत पड़त हे, यहाँ तक कि हाई कोर्ट भी पहुँचे हे व्यक्ति एकर विरोध के लिए। बस वही है कि हमर गांव में ही घुसपैठिया है ना, तो कुछ लोग मन सहयोग करथे ना, तो थोड़ा अड़चन ही में आवत है, लेकिन हम गांववासी एकजुट हन ना, तो हमर बाल भी बांका नहीं कर सके ओह। अभी तो बढ़िया बात ये रहिस हे कि तुमन सब जन विरोध करे हो, विरोध के बाद निरस्त हो गई रहिस हे जनसुनवाई ह। जी। लेकिन अभी का हो गया? अभी जनसुनवाई जो अभी तक ले निरस्त नहीं हुआ, अतना विरोध है गांव के, ओकर बाद भी? देखो, सरकार बोलथे पंचायती राज, तो जो भी काम होना चाहिए पंचायत से होना चाहिए, गांव से नहीं होना चाहिए। तो पंचायत से ही जो निरस्त होना चाहिए वो पंचायत से नहीं हो पाथे। काहे कि हमर जो मुख्य है, जो प्रमुख नागरिक है, वो साथ नहीं देथे। ऐसे मतलब पूरा गांव विरोध करत हे, गांव के हर एक नागरिक विरोध करत हे, हाँ। लेकिन सरपंच ह एकर विरोध नहीं करत हे। हाँ। कंपनी के पक्ष में सरपंच ह। बिल्कुल, बिल्कुल। जी हाँ, ओखर मतलब वो ह सहयोग करत हे, हमन ओखर विपरीत हन। तो यही कारण से जो है ना, ये निरस्त नहीं हो पावत हे। अउ 8 तारीख के समय दे गे हे, हमन तो जी जान लगा के वहाँ मेहनत करबो। अगर वो 8 तारीख के जन सुनवाई है, तो हम 7 तारीख के रात से ही निकल के चल देबो वहाँ, और बिल्कुल ये काम ला नहीं होन दन। यदि कंपनी आही तो कतना नुकसान होही गांव वाला, मतलब तुमन ला कतना नुकसान होने वाला? बहुत ज्यादा नुकसान होही भैया हमन ला। हमन ला तो का, हमन लोग लइका सब भविष्य के पूरा बर्बाद हो जाही। जैसे कि लइका मन अभी हमन उपज के खड़ा होवत हे, कतका धूल डस्ट होत हे, बीमारी, तरह तरह के बीमारी होही। और अभी कंपनी, आसपास में कंपनी लगे, ओकर डस्ट अभी भी आवत हे, पूरा धान पान सब नष्ट होही। हमर गांव में धान के खेती करथे, दू बार तीन बार फसल लेथे। हमर गांव में कभी भी ऐसे नहीं है कि खाली है सब झन, नहीं है बिल्कुल। हमर गांव में कृषि होवत हे, डबल तिबल फसल लेवत हे, गहूं होवत हे, हर प्रकार के फसल लगत हमर गांव में। अउ हमर गांव के जनता बहुत खुश है हमर गांव में। अउ हमर गांव में कंपनी आ जाही ना, तो हमन पूरा बर्बाद कर दिही, जल जीवन सब चीज ला बर्बाद कर दिही। एकर लिए ना हमन ला हाथ जोड़ से विनती हवय हमर सरकार के, हमर टंकराम भैया करा, हमर नेता करा कि हमर गांव में बस मत लगावे हे, अग्रसेन कंपनी बिल्कुल मत देवे हमन ला, मत देतिस। अउ हमन पूरा कड़ा विरोध करना चाहत हन, अउ कड़ा विरोध करत हन। पूरा हमर गांव भर के सब सम्मिलित हवन ये विरोध करे बर, अउ हमन सब साथ देवत हन। अउ हमन ला जरूरत पड़ही ना, त अपन लोग लइका ल धर के बैठबो उहाँ, सब झन विरोध करे बर। हमला नहीं चाहिए कंपनी, हमन ऐसे जिंदगी बर्बाद होथे, ओइसे जिंदगी बर्बाद होही, हमन के कतना दिन के हे होही, तेकर ले हम अपन गांव में ही सुख शांति से हमन ला जियन जाए देवय, खान पियन देवय। हमर गांव बहुत खुशहाली है, हर प्रकार के त्योहार मनाथन हमर गांव में एकदम खुशी खुशी, हर प्रकार के सब आदमी सकलाथे हमर गांव में, इतना मनोरंजन, हर प्रकार के त्योहार ला भी हमन एकदम उत्साह से मनाथन। अउ कंपनी आ जाही त का होही, पूरा बाहरी आदमी मन ला लाही कंपनी मन, पूरा हमर गांव के मन बाहर हो जाही अउ बाहर आदमी मन हमर गांव में आ जाही। देखत हन पूरा कतका होवत, पूरा बर्बाद करत गांव ला, बाहरी आदमी मन घुसेरत हे बा, गांव के मन ला खेदत हे बा। अब काय करबो, नहीं करही तभो हाथ जोड़ के विनती करत हन, हमर गांव में स्टील कंपनी पावर प्लांट बिल्कुल मत लावे। ऐसे तुम्हार विधायक टंकराम वर्मा है, हाँ। वो तो मंत्री है ना वो तो? हाँ। तो तुमन कभू गए हो कि भैया हमारे यहाँ जो इंडस्ट्री लगने वाला है, जो अग्रसेन भैया कई घाव हो गे जावत, उहू कहाथे हमन ला कि अपन तुहर गांव मन एकजुटता होवा, बिल्कुल नहीं आवे तुहर गांव में एकजुटता होवा, बस वही कहात भैया। टंकराम मंत्री है हमन ला, एकजुटता रहा तुहर गांव में, बाकी तुहर गांव में बाल बकनी का कंपनी आ नहीं सके, एकजुटता होना बहुत जरूरी है हमर गांव में। नहीं तो अभी तक तो तुमन एकजुट हो, अभी तक जो जनसुनवाई के जो तारीख आए, ओला निरस्त कर देना चाहिए फिर। बहुत ज्यादा खुशी हो गई कि हमन ला, हमर निरस्त हो गए, अब हमर गांव नहीं लगा कंपनी के। अब कैसे खेल खेलिस भगवान जाने, वो सरपंचिन जाने कि हमर गांव फेर प्लांट आवत हे, फेर जन सुनवाई होवत हे। अउ हमर साथे नहीं देवत सरपंचिन ह, पहली बात कैसे वो कोई समझ नहीं आवत हे। मतलब कंपनी ओला खरीद लिस, ऐसे कहो। वइसनेच लागत हे, अब सब झन वइसनेच कहत हे, कंपनी खरीद लिस तभे तो अपन घर ले नहीं निकलत हे, नहीं सब झन के साथ दे बर नी आतिस हे। ओकरो भविष्य के सवाल हे, 5 साल के। बोले रहिस हे, अगर मैं पंचायत से मैं फंस जाहूँ तो मैं पंचायत तरफ से साइन नहीं करहूँ, यही बात हो रहिस हे ना। लेकिन अब वो ह गांव तरफ से साथ दूँ बोल के भी मुकर गे। जब ओखर घर भी बुलायल जावत हे तो वो अब विचित्र बात करत हे, ऐसे अपशब्द बोलत हे कि हमन ला सहन भी नहीं होवत हे, तो घर जाना भी बंद कर दिस। मतलब गांव वाला मन के विरोध करत हे सरपंच मन, सरपंच। हाँ, हाँ, बिल्कुल विरोध करत हे, धमकी देवत हे, कुछ भी अनाप शनाप बात करत हे, अनर्गल एकदम। ऐसे अविश्वास प्रस्ताव भी लाए हो तुमन ना, पूरा जतना का? हाँ, हाँ, पूरा पंच मिल के। पंच मिल के पूरा। ऐसे, मतलब कतना पंच हो गांव में तुमन? हमन 12 पंच हन। 12 पंच। और विश्वास प्रस्ताव जो लाए, पूरा 12 पंच के साइन हे ओमे? नहीं, 10 पंच के साइन हे। 10। 11 पंच। हाँ, एक पंच बाहर रहिस हे, तो एक पंच बस नहीं हे, और पूरा 11 पंच के हावय। मतलब पूरा 11 पंच चाहत हो तुमन, हाँ? साइन साइन नहीं करे, 11 पंच हन पूरा साथ। मतलब सबके पूरा जतना पंच हे ओतना झन चाहत हो कि वो सरपंच ला हटना चाहिए। बिल्कुल, बिल्कुल, मतलब 12 पंच टोटल चाहत हे। एक व्यक्ति के ही गांव से कुछ कार्यक्रम के लिए बाहर रहिस हे, गांव में नहीं रहिस हे, तो ओखर नहीं हो पाइस। साइन करे वो हा कि नहीं चाहिए हमन ला, ऐसे करके बोले हवय। और सहयोग करत पंच, वो पंच हमन के सहयोग करत हे। मात्र एक झन व्यक्ति जो गांव के प्रमुख हे, वही बस साथ नहीं देवत हमर मन के, बस ये हे बा, मगर पूरा हमर गांव पूरा साथ हे बा। हाँ, वो पंच हे तो साथ में नहीं हे। हाँ। ऐसे, एती अउ हे, एकर मन से ही बातचीत कर लेथन हमन। भैया, कतना नुकसान होही इंडस्ट्री यदि आथे गांव में, कतना नुकसान होने वाला है? यहाँ तो 100% नुकसान होगा, क्योंकि मैं अभी 64 वर्ष का होने जा रहा हूँ, है ना। मेरा डेट ऑफ बर्थ है 1962 और मई आएगा तो मेरा पूरा 64 वर्ष हो जाएगा। और 64 वर्ष से मैं देख रहा हूँ, सबसे पहली बात तो यह है कि सन 80-79 में मैं 11th class में था। उस समय हमारे गांव में 50% खेती हुआ था, 50% अकाल था। उसके बाद भी हमारे गांव में 100% फसल हुआ है। यदि फैक्ट्री बन जाता है तो जो वर्षा का जो जल है, उस ज़मीन से, जहाँ फैक्ट्री के लिए ये लोग नियुक्त किए हैं, उस ज़मीन का जो जल है, हमारे खेतों की ओर ढलान है और उसी कारण से हमारे खेतों में भरपूर मात्रा में समय पर खेती हो जाती है और समय पर फसल भी पक जाती है। आज तक 80 से बाद आज तक हमारे गांव में कोई अकाल नहीं हुआ है, लेकिन फैक्ट्री बनने के बाद हर साल अकाल होगा, चाहे 100% वर्षा क्यों ना हो। मतलब कुल मिला कहा जाए कि जो खेत में पानी आथे, हाँ। वो वही जमीन ले होके आथे, हाँ। वही जमीन ले होके आथे, वही में तुमन खेती करथव। वो जमीन में कंपनी बन जाही तो हमारे गांव में पानी के कोई साधन ही नहीं रहा। मतलब अकाल पड़ जाएगा। अकाल पड़ी, अकाल पड़ गए पूरा हुआ। काबर वो 50 एकड़ जमीन के पानी के जौन बहाव हे, वो तालाब में आथे और तालाब में इकट्ठा होके वो पूरा खेत के अपासी होथे। ओकर से हमन गैर अपासी होके भी हमन पूरा 16 आना फसल लेथन। यहाँ तक कि नहर वाला मन भी उतना उत्पादन नहीं करे जितना अपन गांव में उत्पादन होथे, है ना भाई? बिना नहर के। मतलब बिना नहर के भी इतना शानदार खेती करत हव तुमन ना जे। जहाँ एक बार तालाब भर गए, मतलब 90% फसल पक गई। ये है। अकाल के कोई पानी आए के कारण वो भाठा है। वही भाठा के ढुलाव, वो जो भाठा है ना, भाठा में पानी अच्छा, ये बताओ तुमन ना, तुमन सब ये जो आंदोलन है, ये जो विरोध होवत हे, एकर तुमन मतलब मुखिया हो एक प्रकार से कहा जाए, तुमन लीड करत हो। ये बताओ तुमन, ये जो कंपनी खुलत हे अग्रसेन इंडस्ट्रीज जो आने वाला है, ये एकर मालिक कोन है अग्रसेन इंडस्ट्रीज के? वो अभी तक तो हमन ला पूरा जानकारी नहीं है, सिर्फ ओकर हमन ह मैं सर्च करके पढ़ेन अग्रसेन स्टील लिमिटेड करके ओकर जो हवे तेन ह। अब मालिक कोन हे ना, आज तक हमन से कोई संपर्क करे ना, हमर गांव कभी आए ना कुछ। अभी तक से एक व्यक्ति है प्लांट साइड से जो आथे, वो चंद्रेश श्रीवास्तव करके दो-तीन बार प्रयास करे हे। मैनेजर, वो बोलथे डिपार्टमेंटल एचआर डिपार्टमेंट से हेवय, ऐसे कुछ जानकारी मिले रहिस हे। दो-तीन बार, एक बार लेटर भी वो हा सहमति करके वो हा साइन करवाए बर भेजे रहिस हे कोई अमुक व्यक्ति के जरिए, तो ओला हमन नहीं करवाए बर देहन। और वो हा फिर ओकर बाद फोन वोन लगा के भी वो बहुत कोशिश करिस हे कि मैं यहाँ से एनओसी ले लूँ करके जनता मन के, नागरिक मन के, लेकिन वो असफल रहिस हे, चंद्रेश श्रीवास्तव करके। ऐसे? अउ कोन कोन है जो ये पक्ष में आथे यहाँ के लोगन मन ह कि भैया तुमन कंपनी खुलन दो, ऐसे कोन कोन है यहाँ के आसपास के लोगन? डायरेक्ट तौर पे तो कोई नहीं आए, डायरेक्ट तौर पे तो कोई नहीं आए, लेकिन फोन कॉल ऐसे आथे कि भाजपा के भी आथे, कांग्रेस के भी, दोनों पक्ष के जो व्यक्ति है वो मन ऐसे ऊपर से करत हे, बाहर से, डायरेक्ट ककरो से मिले नहीं है। ऐसे? हाँ, डायरेक्ट कोई गांव के व्यक्ति से, मतलब जो लीड करत हे गांव वाले प्रमुख व्यक्ति नागरिक, ओकर मन से डायरेक्ट आके नहीं मिले हैं। हमरे जो सरपंच है, वही जाके, एक दो पंच भी है ओमा जुड़े हुए, तेन ह जाके ओकर मन से मीटिंग करथे, अइसे सुनाई में आथे, देखे नहीं हन कोई भी ऐसे। कौन कौन आदमी, नाम बता दो यार। नहीं, नाम तो ऐसे, नाम नहीं बता। हाँ, नाम तो ऐसे एक व्यक्ति नहीं है ना, बहुत से व्यक्ति है जो बहुत से व्यक्ति के यदि विरोध करत हो तो नाम बताए में का तकलीफ है, ये पूछत हंव मैं। नहीं, अब पार्टी लेवल के रहे, अब वो डायरेक्ट नाम तो ऐसे नहीं बता सकते। डायरेक्ट हमर से संपर्क तो करे नहीं है, इनडायरेक्टली रूप से दूसर दूसर के पता चलत हे कि दूसर ला संपर्क करत हे करके, तो हमन ओकर पर डायरेक्ट इल्जाम तो लगा नहीं सकन, लेकिन अतका पता है कि मतलब कि कहीं ना कहीं से वो मन हमर गांव के आदमी मतलब बरगलाए के कोशिश करत हे। अधिकांश देखथन हमन ह, तुमन ला बता देता हूँ, मैं बहुत आंदोलन कवरेज करे हूँ, ठीक है। छत्तीसगढ़ में जिंदल के खिलाफ जब आंदोलन होथे, अडानी के खिलाफ जब आंदोलन होथे, बहुत से आंदोलन कवरेज करे हन। हमन देखे हन कि कई जगह फर्जी जनसुनवाई हो जाथे। मैं तमनार में अंतिम बार में कवरेज करे रहे हूँ, तो वहाँ फर्जी जनसुनवाई हो रहिस हे। यदि यहाँ वो हिसाब से माहौल बनही, तो फिर तुमन आने वाला टाइम में कैसे करहू? फर्जी जनसुनवाई यदि यहाँ कर दे जाही, फिर तुमन कैसे करहू? और वहाँ जे भी नागरिक वहाँ रही बाहर के, ओला अंदर जान नहीं देन, ओला अंदर जान नहीं देन, ओकर कहे में, और पूरा गांव के आदमी वहाँ जाके ड्यूटी देबो। अच्छा, एक चीज अउ इंसिडेंट हो रहिस हे हमर प्लांट के साइड से कि वो मन ह एक हथकंडा अपना रहिस हे स्वास्थ्य शिविर करके, जेमा चश्मा अउ कान के वो अपन इलाज करबो करके अग्रसेन स्टील प्राइवेट लिमिटेड के तरफ से, तो ओला हमन ह पूरा गांव भर मिल के निरस्त करवाए हन, पूरा गांव के सहमति से कि हम लगे ल नी दन करके। एमा भी हमर गांव के जो प्रमुख नागरिक है, सरपंच महोदय है, वो रिसीविंग दे चुके रहिस हे कि यहाँ होना चाहिए करके। मतलब कुल मिला के कहा जाए कि तुमन गांव के जो मुखिया है, ओला कंपनी प्रबंधन जो है, वो खरीद चुके है, और ओकर बाद अब ग्रामीण मन जो है, वो मन ह विरोध करत है। काबर कि अगर गांव के मुखिया अगर हमर साथ रहितिस, त कंपनी वाला कोई भी हालत से यहाँ न जन सुनवाई करा सकतिस और न ही का कहिथे प्लांट के लिए कुछ अपन ये कर सकतिस। त हमर मुखिया के कारण ही हरे कि ये जन सुनवाई लगे हे और ये प्लांट लगे के होवत हे। वो मुखिया हमर साथ रहितिस त यहाँ कोई भी हालत से प्लांट नहीं लग सकतिस, काबर कि वो सिर्फ एकमात्र चारागाह जमीन हरे हमर, फिर हमर पास कोई जमीन नहीं बचिस। हमर यादव भाई मन के पूरा रोजगार छिन जही, पशुपालन होबे नहीं करे, त फिर हमन ला दूध भी अब मार्केट वाला दूध खरीदे लगही। जेन गाय गरवा रख के हमन ह शुद्ध दूध पियत रहेन, तब मार्केट के दूध पिए लगही हमन ला, ये स्थिति आ जही। और गांव के हवा तो पूरा खत्म हो जही, कैंसर जैसे रोग आही, बच्चा बूढ़ा सब ला, मतलब ऐसे मान के चलो आप मन ह कि अब 50 साल भी उम्र बहुत मुश्किल हो जाही हमर गांव के लिए। अभी जो बगल वाला गांव है हमर चांपा, चांपा के अभी प्लांट लगे छोटे से वो है, एकर से कम से कम एक गुना भी नहीं है, ये तो ओकर से चार गुना बड़े प्लांट लगने वाला है। ओकर प्रभाव अभी भी तालाब मन पूरा काला हो गए, छत मन पूरा, फसल भी पूरा काला हो चुके हैं। हाँ, पूरा नहीं है वो। तो सोचो कि अगर हमर गांव में अगर लग जाही ये पास में, तब तो पूरा काला ही काला रही। अउ ये हमर जो शासन प्रशासन है, दोनों एमा मिले हुए हैं। ऐसे नहीं है कि कोई हमर समर्थन में, हमन हर जगह जाके ज्ञापन दे चुके हैं सब। छत्तीसगढ़िया मन हर जगह पीसथे, ये कह सकत हस। हाँ, छत्तीसगढ़िया मन हर जगह पीसथे। एक ठक भाठल दिस हे हमर, अब दूसरा आ गए। ये तो जस्ट स्कूल से लगे हुए भाठल भी उद्योग विभाग ला दे दिस, बिना किसी लेटर के। पंचायती राज अधिनियम 1993 पूरा खत्मे कर चुके हैं। कोई भी प्रकार के लेटर नहीं जाते, ओकर बाद भी ओमन ह अपन कलेक्टर साहब जो है 151 प्रकरण क्रमांक 151 के तहत वो पूरा सबला बांटत जाते, अपन मतलब कलम के दुरुपयोग करत कहे जा सकते एक प्रकार के वो। ऐसे? हाँ। दीदी, ये बताओ तुमन ह, यदि प्रशासन ह पूरा बलपूर्वक जन सुनवाई कराही वहाँ पे, तुमन ला पीछे ढकेल के, फिर आने वाले समय तुमन कैसे करहू? काबर कि जब जन सुनवाई के विरोध होथे, तब प्रशासन हर बार ऐसे करथे कि जो विरोध करइया रहिथे, तेन ला पीछे ढकेल देथे और जन सुनवाई ला सफल कर देथे। फिर आने वाला समय तुमन ऐसे फिर का करहू तुमन? हमन ला जैसे भी कहीं से भी कुछ भी अगर जानकारी मिल जाथे, या तो फिर वो प्लांट वाला आके अगर एक खंभा भी गड़ाए के बारे में सोचही ना, तो हमर पूरा एरिया, पूरा गांव मिल के जाके वहाँ हमन सब कोई धरना धर देबो। हमन एक ठो वहाँ के जमीन ला खोदन नहीं दन हमन ह। काबर हमर पूरा गांव के हर व्यक्ति अलर्ट हे अउ हर जगह ला सुबह 5 बजे से शाम के, रात के पूरा घूमत हे ओ एरिया म। जेन एरिया ला प्लांट बर घोषित करे हे, ओ एरिया के पूरा गांव के युवा हमेशा साथ देवत हे अउ जाके ओ एरिया के छानबीन करत हे कि कहीं कुछ होवत तो नहीं है। जनसुनवाई जहाँ होने वाला है, वहाँ भी जात? जी, वहाँ भी जात हे। मतलब कंटिन्यू एमन हा बोलथे नहीं, रात में भी नहीं सो के वहाँ जाके पूरा अलर्ट हे कि कहीं एमन शुरू ना कर दे, मतलब गुपचुप तरीका से रातों रात खड़ा ना कर दे या कुछ कर ना दे, ये सोच के पूरा हर व्यक्ति वहाँ जा जाके पूरा निरीक्षण करत हे एरिया के। ऐसे मतलब तुमन हा अभी तक जहाँ जहाँ आवेदन देना चाहिए, सब जगह दे सब जगह आवेदन देवा गए। हमन जिला, जनपद, एसडीएम, तहसीलदार, कलेक्टर, पर्यावरण विभाग, उद्योग विभाग, सब में हमन ज्ञापन दे चुके हन। ओकर बाद भी यहाँ पे आके वो, यहाँ तक से टंक राम वर्मा जी, हमर जो राजस्व मंत्री, जेकर एक फोन से, एक लेटर से ये जोन जन सुनवाई होत, वो रुक सकथे, एकदम आसानी से रुक सकथे। हाँ, ओकर बाद भी वो हमन ला बोलथे कि वो फोन नहीं उठावत हे, या फिर वो बोलथे कि मैं तोला जन सुनवाई तो रद्द नहीं करवा सकूँ, लेकिन मैं हा तरीका बता सकता हूँ। अरे, तरीका क्यों बताओगे? आपको तो सब कुछ आप ही के हाथ में है। आप सर्वेसर्वा हो, आप एक लेटर में आपका तो इधर क्या कुछ नहीं हो सकता, राजस्व विभाग ही आपका है। तो आप ये बताओ, तुमन सबके सब, ये बताओ, तुमन मन से सवाल है सबके सबसे, तुमन ला अपन मंत्री जो है, तुम्हर विधायक जो है, ओकर ऊपर भरोसा है कि तुमन मन के साथ दिही वो? राजस्व मंत्री टंकराम वर्मा के ऊपर कोई भरोसा नहीं है उससे। खेल तो वही करत हे ना। ओकरे माध्यम से ये पूरा खेल होवत हे। टंकराम ही खेल करत हे। मेन ओकरे हाथ हे, का है? हम कई बार बलाएन ओला अपन गांव में, स्वीकार नहीं करी। आए नहीं है। आए नहीं। तो वो विधायक तो हम बनाए ना, आम आदमी के विधायक बनाए हैं। जब ओकर सुनबे नहीं करत, मतलब साफ जाहिर कि वो मिले जुले है, है ना भाई? मतलब तुम्हारा विधायक टंकराम वर्मा जो हमर जो हमर गांव से ओला 400 वोट से लीड करवाए रहे। वो समय पूरा मतलब 80% वोट टंकराम, और वो आज हमला धोखा दिस हे। वो पूरा गांव धोखा देथे। ओकर नाम से पहली यहाँ जन सुनवाई के रिहिस डेट, गांव वाले मन ला जानकारी होइस कि यहाँ कंपनी लगने वाला है, अमुक तारीख के जन सुनवाई है। गांव बैठक बुला के पंचायत में आप प्रस्ताव पास करा कि यहाँ कंपनी नहीं दिया जाए। आम सभा तुरंत बैठक करके उसके बाद उसको कैंसिल किया। फिर अंदर अंदर सरपंच सीधा उसमें घुस चुका है और बोलता है कि जाओ, जो करना है करो। एमा ना हमर गांव के कुछ दोगला आदमी मन भी हे, कुछ कुछ हे, जेन व्यक्ति मन ह ओकर समर्थन में हे। हाँ, डायरेक्ट समर्थन में हे। 1% भी नहीं है। हाँ। 100% तो समर्थन में नहीं रहा है। हाँ। 10% तो बाहर रहिस हे। हाँ, दबाव डाले के बाद भी वो जो है व्यक्ति मन ह नहीं सुधरत हे, नहीं समझत हे। चलो आ जाओ, नीचे आ जाओ, गर्मी बहुत है, नीचे आके बात कर लेता। हाँ, तो 10% तो बाहर रहबे करही ना। हाँ, हाँ। है ना भाई? हाँ। पूरा पूरा 100% नहीं रहा है समर्थन में। हाँ, हाँ। है ना? चले वही पैसा दे के कोशिश करथे ओमन ह। मतलब जे मन ला खरीद ले कहा जाए। हाँ, खरीद चुके हैं। जे मन बिक चुके हैं। बिक चुके हैं पूरा ओमन। बिके हुए में सरपंच भी है, अब ये कह सकते हैं। हाँ, बोल सकथन कि वो ह, कार कि हमर गांव एक ऐसे आसपास के गांव में कि हमर यहाँ कुछ भी समस्या लेके पहली सभा होथे। ये हमर अध्यक्ष है, बहुत सम्माननीय नागरिक मन हेबे हमर गांव के, सब मिलके सियानी वाला जो पुराना चलत आथे, वैसे तो कोई भी समस्या आथे तो हम सब बैठ के निर्णय लेथन कि हमन ला कैसे करना है, का चीज करना है। ओमा भी हमर जो सरपंच है बिल्कुल विपरीत, 10 बार बुलाबे तब आथे, या ओला कभी कभी आवे नहीं, बहाना मार देथे, आ गए है तो आधा बीच से उठ के भग जाना, ये सारा काम ओह करथे। मतलब एकर से का साबित होथे? एक प्रकार से तानाशाही रवैया अपना चुके हैं सरपंच ह। और मैं वो गांव के हमर जो दो चार दोगला है, जैसे 2% जो दोगला है, ओकर मन ला विनती करना चाहता हूँ कि भाई 200-400 एक पौवा दारू और मुर्गी में मत बिकाओ, अपन गांव ला बचाओ, एकर लिए तुमन आगे आओ। वो 2% आदमी यहाँ 5% ला कवर करे बर, अपन अपन मिलाए बर, वो अगर वो करत हे तो वो दोगला मन ला बोलना चाहत हूँ, भाई गांव में तोहू मन रहिथव, सांस तोहू मन लेथव, पशु तोहू मन पालथव, खेती तोहू मन करथव, त आज गांव वाला के साथ में रहू, तब प्लांट ला बचा सकथन। अउ आजे तुमन ह प्लांट वाला करा 2 रुपये 4 रुपये में बिक जहू, त काला बचाबो? हमन तो रहिबो, हमन तो मरते दम तक साथ रहिबो गांव वाला के। ये जो हमर यूनिटी है, मतलब 90% जनसंख्या, 95% मान लो आप मन ह, 5% जो, 2% जो दोगला है, वो 5% 10% ला कवर करही, लेकिन 90% ला नहीं कर सके। और 90% के प्रतिनिधित्व हमन पूरा गांव वाला करत हन, और 90% आदमी जियत और मरत ले उमर जाही, और कंपनी जन सुनवाई पूर्ण विरोध करही। और हमरे गांव नहीं, आसपास के सबो गांव के आदमी मन जाही। सिर्फ हमरे गांव, मतलब आसपास के गांव जो हमर गांव से जुड़े हुए हैं, वो गांव के मन आही। मतलब अब कुल मिला कहा जाए कि तुहर जो जनप्रतिनिधि है, जेला तुमन ह मुखिया बना रहे हो गांव के, वो ह तुहर समर्थन दे बर मना कर दे, ओला कंपनी प्रबंधन ह खरीद चुके हैं। नया चीज है कि अब अविश्वास प्रस्ताव हमर पंच मन ह बढ़िया गांव ल बचाना है करके वो सहमत नहीं देत रहिस हे, करिस हे। तब ये सुनाई में आवत हे कि एसडीएम तहसीलदार मन ह ओला बचाए में लगे हे। अविश्वास प्रस्ताव ला तको अविश्वास प्रस्ताव ला वो बचाए में लगे। हमन ला आवेदन दे हो गए 2 दिन, है ना, अभी तक से कुछ भी हमन ला खबर नहीं मिले कि ओकर का करना है, कैसे करना है, कुछ भी नहीं। हाँ, मतलब अभी भी ओकर शासन प्रशासन ओकर साथ है। मतलब प्रशासनिक अधिकारी मन ह पूरा बचाए में लगे हुए, सरपंच ला पूरी तरीका से संरक्षण दे में लगे हुए। हाँ, पूरा। है ना भाई, तभी तो कुछ नहीं बोल पावत हे ना। हैं? अब थोड़ा इंतजार अउ करत हन, हमन अविश्वास प्रस्ताव दे रहे हन, और एक झन पंच साइन नहीं करिचे, और सरपंच साइन नहीं करिचे, बाकी मन तो करे हे। अब हमर ये तानाशाही सरपंच ला गिराबो, तब हमन जानबो कि बाकी पंच मन भी साथ देही कहिके, नहीं तो फिर अउ स्मार्ट अस्पताल तो बच जाही, लेकिन हमन तो कंपनी खुलन देवन नहीं। कंपनी खुलन कोई गांव के कोई भी हाल में कंपनी खुलन नहीं देना। ये हमर उप सरपंच भाई हरे हमर गांव के, ये बहुत अच्छा, ये गांव के समर्थन में रहिस हे हमेशा, और हमेशा साथ देना है, इसे एकर ठान चुके हैं कि हमन जब, का बोलते हैं, हाई कोर्ट में जब अपील करना है तो एक व्यक्ति चाहिए रहिस हे, ये बोलिस कि मैं हा अपन गांव के लिए बचाए बर मैं अपन लेटर पैड और अपन हस्तक्षेप, मतलब हस्ताक्षर के वो करूँ करके ये भाई खड़ा होइस हे। मतलब हाई कोर्ट में तुमन अपील कर चुके हो, याचिका दायर कर चुके हो। सलाह लेन, मतलब ये अपील नहीं करेन, सिर्फ सलाह लेन गांव वाले ला कि मान लीजिए प्लान B, मान लीजिए अगर कुछ हमर मन से नहीं होवत हे, तब प्लान B है कि हमन ला वहाँ तक जाबर कोई नहीं रोक सके, हमन जाबो, आखिरी दम तक हमन प्लांट ला लगे नहीं देना, चाहे साम दाम दंड भेद कुछ भी लगे, हमन ला लगाना है, ऐसे हरे। हे उपयोग करत भैया, तो मोर आदमी हाबे बीजापुर गुदमा में, वो प्लांट मत लगाए कहिके बेचारा हा आवत हे बाय, बार बार, बार बार जिहाँ पावत तिहाँ जावत हे बाय, वहाँ साथ देवत हे, सबके साथ देवत हे बाय, मत लगा प्लांट, मत लगा के साथ देवत हे। तभो ले एकदम कैसे समझत नहीं सरपंच, समझ नहीं आवत भाई, एकदम से जिहाँ पावत तिहाँ एकदम सब गांव भर के आदमी जुड़ के जिहाँ पावत तिहाँ भरा भरा के, भरा भरा के जात हे बाय, जिहाँ पावत तिहाँ। तभो ले एकदम समझ नहीं आवत हे कैसे हमर गांव के मन साथ नहीं देवत तेला। तुमन जतना जन विरोध करत हव, तुमन मन के विरोध सफल होवय। तुमन जो मांग करत हव कंपनी मत खुले कहिके, वो मत खुले, ठीक है, मैं कहत हूँ। लेकिन कंपनी प्रबंधन बर, जब कंपनी प्रबंधन जन सुनवाई करथे, त ओला खुलवाए, जन सुनवाई संपन्न करे, पूरा प्रशासन ह लग जाथे। त मैं ये चाहत हूँ कि तुंहर जन सुनवाई सफल मत होवय। नहीं, नहीं, ठीक है। और तुंहर मन के जो विरोध है, विरोध के स्वर इसने गूंजत रहे। हमन ह जब तक तुमन विरोध करहू, तब तक एला तुंहर दिखात रहिबोन। कोशिश रही कि अंतिम दम तक हम हमर गांव तरफ से आप मन ला आभार है, जो यहाँ तक आप मन समय देहो, हमर आवाज ला अउ बुलंद करो, आप मन के जरिए चार झन अउ आवे, अच्छा से हमर आवाज ला सुने और दूर दूर तक फैलावे। काबर कि हमन अभी लोकल मीडिया जितना झन ला दे रहे, लोकल मतलब तिल्दा एरिया में, वो हा एक बार छापिस हे, वो भी ले लीच, बैठ गे, फिर एक झन ला देन, वो छापिस हे, फिर वो बैठ गे। तो ऐसे ऐसे करके, लेकिन आप मन के बारे में हमन जानत हन, शुरू से जुड़े हुए हन आप मन से, तो आप मन के आवाज़ बहुत अच्छा है, आप मन अपन चैनल में डालो निष्पक्ष रूप से, और हमर आवाज़ ला बुलंद करो, गांव के आवाज़ ला दूर दूर तक पहुंचाओ, ये हमर मन के आपके धन्यवाद है। हमन आप ला आमंत्रण देवत हन 8 तारीख के लिए कि आप मन आओ। तुमन जब तक विरोध करहू, तब तक 8 तारीख से पहले भी हमन आत रहिबोन। बस तुमन के आवाज ला दिखाए बर, काबर के जनसुनवाई रद्द होना चाहिए, कुल मिला रद्द होना चाहिए। ठीक है। हाँ। त छत्तीसगढ़ के अलग-अलग हिस्सा में जब उद्योग खुलथे, त उद्योग खुले बर पूरा प्रशासन लग जाथे। ठीक वैसे ही ये देवरी गांव में भी होवत हे, तिल्दा के नज़दीक है, रायपुर से लगभग 50 किलोमीटर दूर में है। और यहाँ भी यही हाल है कि गांव वाले मन सब झन विरोध करत हे, कोई भी नहीं चाहते कि ये इंडस्ट्री उद्योग खुले, लेकिन अग्रसेन इंडस्ट्री जो है यहाँ खुलने वाला है। जनसुनवाई एकर 8 तारीख के होने वाला है और ग्रामीण मन के भयंकर विरोध है। और सबसे बड़े बात, जब ग्रामीण मन विरोध करत हे, त एकर जन समर्थन मन, मतलब जो जन ये मन चुने हे, जेला मुखिया बनाए हे, अपन जनप्रतिनिधि बनाए हे, ते मन ला कंपनी ये खरीद ले। ये समझो कि जनप्रतिनिधि मन बिक चुके हे और जो विधायक है टंकराम वर्मा इस क्षेत्र के, वो मंत्री भी है। एकर मन से जब मैं पूछे हूँ, सवाल करे हूँ कि तुमन ला कतना भरोसा है कि वो तुम्हार साथ दिही कि नहीं दिही, तो एकर मन के साफ कहना है कि वो जो मंत्री है टंकराम वर्मा, वो हमर मन के साथ नहीं दे। मतलब लोगन मन के विरोध बहुत भयंकर है। लोगन मन चाहत हे कि यहाँ जनसुनवाई जो है रद्द होना चाहिए। अब आने वाला वक्त ही बताही कि जनसुनवाई रद्द होथे कि नहीं होवय या फर्जी तरीके से प्रशासन ह फिर से यहाँ जनसुनवाई करवाही तेला।